तुमन देखत होहू तो कहत होहू मोला, ये चोर ए कहिके, लेकिन नहीं, मैं चोर नहीं हूँ, मैं ऑफिसर हूँ, अधिकारी। कोई चीज मोर अधिकार में नहीं है, ओकर सेती मैं अधिकारी बन गे हूँ। लइका चोराना, डौकी डौका ला झगड़ा करवा देना, बाप बेटा के बीच में कुआं खोद देना, देरानी जेठानी के हमला करवा देना, ये सब मोर काम है। अब तुमन कहत हो, ये बूता करतिस ते काबर गलत काम करत होही दई कहिके। काबर नहीं करूं? काबर हमर दई हमर सियान ला धर के उढ़रिया भागिस? ए मन दोनों कोई एक दूसरे ला प्यार करिन, अच्छा बात है। प्यार में जे चीज नहीं करना रहिस तेला कर डारिन। अब मैं पैदा हो गेंव, वो अच्छा बात है, लेकिन मोला राखतिन पोसतिन नहीं, मोला फेंक दिन अउ दोनों कोई उढ़रिया भाग गे। ओ दिन ले मोर दिमाग खराब है, मैं चोरी चपाटी करत हूँ। भले कहन दे कहवइया मन ला जो भी कहना है, लेकिन जीना तो अपन मर्जी से है। अब मोर का है कि आज माल बहुत सारा पाए हों, चोर बाजार में पहिली बेच लेत हूँ। तो चोर बाजार के तो एके झन सेठ है। कहाँ? सेठ जी नमस्कार। नमस्कार। हाँ सेठ। कैसे? बने बने? हाँ। तोर डौकी बने हे? मोर डौकी से तोला काय मतलब है रे? ओकर सन मोर पर्सनल चलथे। काय पर्सनल बे? जैसे भाई बहिनी मन के पर्सनल रथे ना। हाँ, अच्छा, राखी बांधथे। राखी बांधथे, मैं जब भी तुंहर घर आहूं ते डाउट मत करबे। हो, राखी तो बांधथे ना। हाँ, लेकिन आजकल के जमाना में ना गलत समझथे ना सेठ। वाह, मैं नहीं समझों यार। ते तो अच्छा आदमी हस यार। ते तो तोर सुवारी ह रात रात के बुलथे यार। ए, वो जस पार्टी जाथे सेवा करे। तो उला तो कहाथों सेठ। परन दिन तो मिल गे मोला नर्रा में। या, तहूँ के रहे? 10 बजे रात के। अच्छा, अच्छा। कैसे? कब ऊपर दिन में मिले हा दीदी, ऐसे कथों। हाँ, दीदी कहे ना? हाँ, दीदी कहे हों। वहू तो भाई किहिस ना? नहीं किहिस। वो, ए, का किहिस त? ओकर नियत ठीक नहीं रहिस। ए! ते कैसे झगड़ा करवा देवे करे? भाई नहीं किहिस ना यार, भैया किहिस। अच्छा, उमर में एक कन बड़े हस। छोटे ला भाई कथे, बड़े ला भैया। हाँ, ला काय बताना? अरे यार, चोरी के माल तो सिर्फ एक झन ते खरीदथस। हाँ, मैं ही ना तो जी। ओकरे सेती आथों सेठ। अउ ते तो जानत हस मोर काम हे तेला। चोरी करना? स्पेशल माल आने हों आज। अच्छा, अच्छा, माल देखा। एकदम तगड़ा। चल देखा। ये दे। यो। ये तो का हे, वो करवा चौथ वाला हे का रे? हाँ, एमे वो चंदा ला देखथे, हाँ, चंदी में। हाँ, एकर तो कोई कीमत नहीं है यार। अरे यार, ये काकर हे तेला तो सुन। काकर हे? ये हाँ, हाँ। मंदोदरी के। त्रेता युग के। त तो रावण मर गे। ही, एला ते लान रही। नहीं आने वो देखे नहीं सकिस। हाँ, बढ़िया है, बढ़िया है। नहीं तो राम में का औकात तो रावण ला मारही यार। नहीं, नहीं, सही बात, ओला राख दे, दूसरे आइटम देखा। ठीक है? हाँ, ठीक है ना भाई। अरे, कुछ अच्छा तगड़ा माल। ये सबसे तगड़ा माल। अरे, तो हमर बाई के कस लागथे रे, इसलिए मुँह सिलवाए रहे हों। ए, हैं? ये ब्लाउज तेला जानत हस? या मिही सिलवाए रहे हों जी। अरे सेठ, लेकिन काकर ब्लाउज तेला नहीं जानत हस? काकर हे? ये भीमसेन मैया के। अरे वो देवता है, वहाँ नहीं पहिने। अरे, ओकर पर्सनल ब्लाउज हे यार। अच्छा, समय समय वाला। हिंडबनिन जानथा, हिंडबनिन? वो राक्षसीन। हाँ, तब भीमसेन, हाँ, हिंडबनिन सन प्यार करिस। ओला जानत हों जी। हाँ, तब ये ब्लाउज ला सिला के हिंडबनिन दे हे भीमसेन ला। हो, भीमसेन हा दे हो। तोला यकीन नहीं है तो पूछबे। बोला। वो भीमसेन ला पूछ। हो। ले होही भाई, अउ एको ठा। अउ हे तगड़ा माल। अरे अच्छा, अच्छा, देखा नहीं यार। ये देख। हाँ, ये हे चांदी के का? का? करधन। चांदी के नहीं होय बेटा, एमे चांदी पालिश लगे हे। काय के जी? ए हा सोना हे। वाह, सोना के म चांदी पालिश? अरे डुप्लीकेट करके बेचना हे यार, डुप्लीकेट के जमाना हे। अरे तो सोना म चांदी पालिश यार। तो काकर ए तेला तो सुन। काकर ए? ये हा। हाँ। अमिताभ बच्चन। अच्छा, शहंशाह, शहंशाह वाला। रिश्ते में तो हम तुम्हारे बाप होते हैं। हाँ, बढ़िया हे, बढ़िया हे, बढ़िया हे। रिश्ते में हम तुम्हारे हाँ, बढ़िया हे ना। बाप होते हैं। हाँ। नाम है शहंशाह। यो। टिडिन, टिडिन, टिडिन। चूंदी मुड़ी के होश नहीं हे, नाम हे शहंशाह। मोला कैलाश समझ जा। एक चीज अउ हे। काय रे? अउ काय धरे हा? हाँ। ए देख। हाँ, ये हा कांस के। कांस के नहीं होय। लोटा, लोटा। हाँ, तो काकर ए? काकर ए? साराबोंग नाचा के परी। कोन हे जी? तें नहीं देखे हा? हाँ? देखबे तो खुश हो जाबे। ए, अतका सुंदर। अरे सुंदर तो अलग, ओकर आदत अच्छा हे। जे छोकरा पीला मन देखथे ते खुश हो जाथे। वो अच्छा आदत के महिला हे यार। बोल कितना लोगे, कितना दोगे यार? बोल कितना देगा? सुन ना। हाँ। बहुत अकन सामान धरे हा। 150 ले लेबे यार। 150 जी। मात्र 150, अतका सारा सामान के? वाह, तो महूँ ला त कमाना हे भैया। हाँ, तो कहावत हे, चोर के माल ला चंडाल खाय। खाय। तो मैं चोर अउ तें चंडाल। वाह। कहावत हे का? कोई बात नहीं यार, दे दे, 150 दे दे। ठीक हे। अउ सुन ना। हाँ। कोई ला मत बताबे। काय? मोर बुरी आदत हे, तेला तो जानत हस। काय? कैसे? जैसे मोटरसाइकिल बिना पेट्रोल के नहीं चले, हाँ, हाँ। जैसे सुहागिन स्त्री मन बिना सिंदूर के नहीं चले, नहीं चले। जैसे छोकरा मन बिना ओकर नहीं चले। भाई के, भाई के, समाज के नाम। तो मैं एकर बिना नहीं चलों। काय पानी बाटल रे? ठीक तो रहा। सुन, एमडी। सुन, गर्मी दिन हे, बढ़िया करे हे बेटा, पानी बाटल धरे रही कर। अरे सेठ, तू क्या जानेगा, एमडी माल है ये हाथ का। काय? एमडी माने मऊहा दारू। हैं? सुन, सुन, सुन। हाँ। ए दारू ला ए जगह मत खोल। क्यों? काहे जानथा? हाँ। हमार गांव अभी ना भीमसनी एकादशी के मेला हे। पता है यार। हाँ, त इहाँ जगह जगह पुलिस लगे हे बेटा, दारू पीबे नहीं। हाँ। इतना मार मारही। कोन मन? पुलिस वाला मन जी। अरे, गलतफहमी के शिकार हस सेठ। कैसे? आघू में बैठे हे, सोच समझ के गोठियाबे। अरे, आघू में रहा यार, पाछू में यार। कैसे? वो मन कुछ नहीं करे। कैसे, काय नहीं करही? काबर वो मन समझदार होथे। बलाओं का? बलाए के जरूरत नहीं हे, मैं खुद जानत हूँ। कैसे? अरे, ते दिल्ली गे हस? दिल्ली? हैं? हाँ, एक आध घांव गे हों ना। दिल्ली जाबे। हाँ। दिल्ली के पुलिस वाला के खांध में एकरा बिल्ला में लिखाथे डीपी। हाँ, लिखाथे ना। ओकर मतलब? अब डीपी के मतलब का हे? डेली पी। वाह। पुलिस के डीपी लिखाथे मतलब? डेली पी। हाँ। हरियाणा जाबे। हाँ। हरियाणा के पुलिस के खांध में लिखाथे एचपी। हाँ। मतलब? मतलब? हर दिन पी। वाह। बाप रे। मध्य प्रदेश जाबे, उहाँ लिखाथे एमपी। ओकर मतलब? मरत ले पी। वाह। पंजाब जाबे, हाँ। उहाँ लिखाथे पीपी। मतलब? पूरा पी। उत्तर प्रदेश जाबे, हाँ, भट्ठा जात हों। उहाँ लिखाथे यूपी। मतलब? उतर गे तो फेर पी। बाप रे। छत्तीसगढ़ आबे, हाँ, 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 सुन, सुन, सुन। हाँ। छत्तीसगढ़ ना? हाँ, उहाँ लिखाथे सीजीपी। हाँ। मतलब? मतलब? छकत ले पी। सुन ना बेटा, हाँ। अबड़ बताए ना। हाँ। अबे तो उड़ीसा के बॉर्डर हे। हाँ। उड़ीसा पुलिस के बारे में बतात रहे। उहाँ लिखाथे ओआरपी। हाँ, ओआरपी मतलब? ओकिया, ओकिया के पी। अरे, पुलिस समझदार हे यार। अच्छा, मैं नासमझ हूँ। ते नासमझ हस। ई जगह पीबे त पीना हे, उल्टी मुल्टी मत करबे। मैं उल्टी नहीं करों, मैं सीधा करथों। ओला तो नहीं सकों मैं। हाँ, चल पी। ओकर टेस्ट नहीं जानत हस तेकर से। हाँ, तो पीना हे यार। सुने सेठ। पी डरे तो चल ना भाग। अरे भागे वाला बात थोरे, जमाना हिसाब से चलना हे बेटा। कैसे? हे, सिधाई के जमाना नहीं हे। काबर जी? काबर सिधवा के डौकी ला सब भौजी कथे। हाँ, थोड़ा टेढ़ा बन के रहना चाहिए। कैसे? ओकर सेती त कथों भाई। काय कथे? अरे बदल गे ना हो, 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 हो। सा, सा, सारे। अबे सारे, सारे। गाना तो कहत हों। सुन, सुन। सारे, सारे। सारे गामा पादे, पादे। धरे निसा, निसा। अरे, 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 यार, सारे गामा पाधा नी सा नी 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 ना नी ना ना ना। नहीं, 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 उसने कोई कही। सारे, सारे, गामा, गामा, पादे धरे निसा। पादे धरे निसा। अरे बदल गे ना हो, बदल गे ना हो, बदल गे ना। ये हमरी देसवा का चलनवा बदल गए हो, ये हमरी देसवा का चलनवा बदल गए हो। बदल गे ना हो, बदल गे ना। ओ हमरी, ओ हमरी, ओ हमरी देसवा का चलनवा बदल गए हो, ओ हमरी देसवा का चलनवा बदल गए हो। सुनते हो मास्टर? क्या बोले? कोई शायर ने कहा है। क्या कहा है? शोभा बदल गए, काम बदल गए, बदल गए हैं तेवर। अरे शोभा बदल गए, काम बदल गए, बदल गए हैं तेवर। भाई से भाई बदले हैं। भाई से भाई बदले हैं। भौजी के तेवर। ये चक्कर हे से, ओकर सेती कथों बदल गए ना। ऐसे? ये हमरी देसवा का चलनवा। दुनिया बदल गे हे, मोला भी बदलना हे। एक काम करथों, कारागुला में होत हे मेला, छोटे छोटे माल में तो कमई नइ होय, ये मेला में एक आध झन लइका चोरी करहूं, माला माल बन जाहूं। काबर लइका चोरी अभी चलत हे। अब मेला में तो कई झन मन तो अपन अपन काम से फुर्सत नइ रहय, तो यहाँ कोई लइका मिले, एक लइका तो यहाँ से मोला उड़ाना हे। कहाँ हे लइका मन ह रे? अबे, पहली बार इस इलाका में तुझे देख रहा हूँ, तू कहाँ से आया रे? ए, बेर्रा हूँ मैं। हिंदी में बात मत कर बेटा। अरे ससुरे हरामी की। हम भी, अरे हम भी गुंडा हूँ, अउ एकदम सेक्सी गुंडा हूँ। गजब। ऐसा फाइट मारूंगा साले, नंगा भागेगा। ए, तू किससे बात कर रहा है, पता है तुझे? या, ते कोन अस बे? रणवीर सिंह नाम है हमारी, समझे? रणवीर। रणवीर सिंह नाम हे तो काय उखानबे बे? साले मोर करे डायलॉग बोलत हवे। अबे, जो भी हमारे रास्ते में आ जाता है ना, हाँ। उसकी राम नाम सत्य कर देते हैं। समझे? ससुरा। अबे, मैं कौन हूँ तेरे को पता है? अबे, तैं कोन हस बे? पुष्पा, पुष्पराज। मैं हाथ के धोता नहीं साला। साला हरामी के। मोर मोहल्ला में कोई आदमी नहीं जाय बे डर के मारे। लड़ाई तो धुरिया जाय, सेंट बहुत हे। अबे हरामखोर, तो फिर तू अभी इसी वक्त हमारे इस इलाके से चले जा, इसी में तेरा भलाई है। जा। कोन ते प्रधानमंत्री अस साले? अरे मुन्ना माइकल, किसी को नहीं सुनता। सलमान खान, एक बार जो मैंने कमिटमेंट कर ली, तो फिर मैं किसी की नहीं सुनता हूँ। समझा साले बेवकूफ? अबे भूतनी के, लगता है तेरा मौत तुझे इस गांव में खींच कर लाया है। इसी गांव में जब गिदड़ का मौत आता है ना, तो सीधा बागबाहरा की ओर जाता है, समझे? इसी तरह तेरा मौत तुझे यहाँ तक ले आया है। नहीं बेटा, तू समझदार नहीं है रे बेटा। कहावत नहीं सुने बे, छोटे देख के लड़ना नहीं और बड़े देख के डरना नहीं। अबे! क्या तू रणबीर से टकराएगा, रणबीर से? यस! रणबीर एक चट्टान है, चट्टान। जो भी रणबीर से टकराएगा, चूर चूर हो जाएगा, समझे? और तू एक छोटा सा चूहा रणबीर से मुकाबला करेगा? साले, क्या सुंदर सुंदर डायलॉग बोल रहा है। अपन आप ला पहाड़ बताथे, अउ मोला चूहा। अबे साले रणबीर सिंह, तू पहाड़ है, मेरे को चूहा बोलता है बे? अबे हाँ। साले हरामखोर, तू शायद चूहे के ताकत को नहीं जानता। कैसा रे? अरे, पहाड़ चाहे कितना बड़ा क्यों ना हो, छोटा से चूहा बड़े से बड़े पहाड़ को पोंगा कर देता है। मैं तेरे को भुलकू कर दूंगा, जगह जगह टोरकू कर दूंगा। अबे साले, ए, का ते तोर दाई के दूध पिए हस रे? हाँ! साले, मैं तो मोर दाई के दूध पिए हों, ते ह तोर बाप के ला चाटे हवे। ए, एक तो मेरे को टेंशन आता नहीं, और यदि टेंशन आ जाता है तो जाता नहीं। अब कोई बचे या न बचे, तू रणबीर के हाथ से कोई नहीं बचाएगा तुझे। याद कर ले अपने मम्मी पापा को। चल साला। उठ, हरामजादा। साला, जी तो करता है तुझे कच्चा चबा जाऊं। गुंडा स्वामी, शांति गुंडा स्वामी, ये तो मोर मात्र डायलॉग हे गुंडा स्वामी। मैं कोन ला मारे सकहूं? मैं खुद कमजोर हूँ। कैसे? हाँ, मैं दुख में तकलीफ में परे हूँ। मोर जुबान बस चलथे, लेकिन आत्मा के अच्छा हूँ गुंडा स्वामी। का रे? हाँ, बहुत तकलीफ में हूँ। का तकलीफ में हस? का करबे, मोर दाई ददा मन मोला पैदा करिन। हाँ। दूनों कोई उढ़रिया भाग गे। हैं? हाँ। अच्छा। हाँ, ओकर सेती मोर बड़ा तकलीफ में जिंदगी जिए हों मैं। अच्छा। कोई दुनिया नहीं पतियाए मोर तकलीफ ला। या। हाँ, अनाथ आश्रम में मोला भर्ती नहीं करिन। काबर? हैं? काबर भर्ती नहीं करिन? काबर? काबर कि मोर हवा पानी सब बंद रहिस। मर गे कहिके मोला फेंक दिन। कुतन्नीन हा आके मोला दूध पियाइस। मैं जिंदा होय हूँ गुंडा स्वामी। साले झब्बू, बिल्कुल ओकरे सेती कुतिया के औलाद टाइप के लगत हस। मोर बाल ला देखत हस? हाँ। 1 रुपया के साबुन नहीं पात हों, तो चुंदी कटवाए बर कहाँ पाहूँ? अच्छा। इतना सारा जुहा हो गए हे, ये साला जुहा मन रथे बने करथे। हाँ? उमन उहेंच ओकर रोजगार गारंटी चलथे। का रोजगार गारंटी हे? तोर खाता नहीं बने हे का बे? चुप! हरामजादा, हम लोग का कोई खाता वाता नहीं रहता। रोजगार गारंटी चाबथे, इहें खाथे, इहें गंदगी करथे। बीमारी हो गए हे, वज्र बीमारी। तोला का बीमारी हे बे? 3 दिन हो गए, मैं पेट में हूँ। तैं पेट में? बहिर भांटा नहीं खुलत हे गुंडा स्वामी। अरे, बहुत सारा प्रॉब्लम है तोर से। हाँ। लेकिन हाँ, मोला माफ कर दे गुंडा स्वामी। हैं? मैं गलती से तोला बोल पारे हूँ। हैं? मैं तोर रास्ता में कभी नहीं आऊँ। तोला तो जानत हों, तैं तो एक नंबर के हरामी आदमी हस। भगवान के दे ले बिल्कुल कुत्ता की तरह हस तैं हा। बे! नहीं, मतलब तोर ये एरिया में नाव चलत हे कथों गुंडा स्वामी। तोर रास्ता नहीं रोकों, तोला बार बार प्रणाम, मैं जात हूँ। ए! रणवीर के इलाके में आने के लिए हजार रास्ता मिल जाएगा तुझे, लेकिन इस इलाके में से जाने के लिए तुझे रणवीर की इजाजत के बगैर कोई रास्ता नहीं मिलेगा। माइंडेड? मोर गलती ला क्षमा कर, मोला मार के तैं काय उन्नति करबे गुंडा जी? ये हमारा खोपड़ी है ना, जरा घूम जाता है साला, समझे? हमें एक आदमी का तलाश था, हमें एक आदमी का तलाश था, जो आज तुम्हें मिलकर हमें एहसास हो रहा है। ए, तो हमारा साथ काम करेगा? काम करहूँ? हाँ, अबे सोच ले, हमरे साथ काम करेगा तो नाम होगा तुम्हारा, अरे इज्जत होगी तुम्हारी, लोग डरेंगे तुमसे। जिस गली पे तू चलेगा, लोग देखकर कहेंगे, "ओ देखो, रणवीर सिंह का आदमी आ रहा है।" दरवाजा बंद हो जाएगा रे, दरवाजा बंद तुझे देखकर। इतनी रुतबा होगा तुम्हारी इस शहर में। गुंडा स्वामी, हैं? तैं कहत हस तो अच्छा बात कहत हस। हैं? एक एक कन मोला सोचन दे। ले जल्दी सोच ले। अरे, मोला लगथे गलत आदमी, एकर साथ में रहूं तो बिल्कुल मोला फायदा होही। भले कोई भी काम करवाए, लेकिन कम से कम ये चोरी चपाटी, छोटे छोटे काम ले तो बच जाहूं। एकर साथ में रहूं, अउ एकरे कर धन कमाहूं। चल ठीक है, मान लो। गुंडा स्वामी, हैं? आज के बाद आप मन के मैं कुत्ता बन गया हूँ गुंडा स्वामी। हाय। तैं जइसने कबे, हैं? वइसने करहूँ गुंडा स्वामी। अच्छा। भोंक कबे भोंकहूँ, काट कबे काटहूँ। हाँ। माँ कसम, तोर सही ये अच्छा इंसान के मोला संगति नहीं पड़ रहिस गुंडा स्वामी। तो फिर आज के बाद तू बनेगा हमरी चेला। अउ तैं बनबे गुरुदेव। हाँ। तैं बन जाबे महामहिम तमराज किलिस। हैं? अउ मैं बनहूँ डॉक्टर जयकार। वाह। अंधेरा कायम रहेगा। हाँ। तो चलो गुंडा स्वामी, कहाँ जाना है? तो फिर सुन, जिहाँ मैं तोला ले जात हँव ना, वहाँ भी एक मोर मालिक हे। हैं? हाँ। त तहूँ भिखारी च? चुप। हम तो कुछ दिन के लिए ऐसे हैं। कोई मतलब नहीं है गुंडा स्वामी, तैं जो बोलबे वो करहूँ। चलो, कहाँ जाना है? चल मोर साथ।